हाँ तो स्वागत बटे ये अति लघुतरीय प्रश्न वाला वीडियो में जवन की बहुत ही इम्पोर्टेंट बा, बहुत ज़्यादा काफ़ी ज़्यादा इम्पोर्टेंट बा। तो ये जितना भी क्वेश्चन बा आपके याद करे के पड़ी। जोक के नाटककार के हवे तो जोक के नाटककार राहुल संस्कृत्यायन जी हैं। जोक के रचना कब भइल तो जोक के रचना सन 1942 ईस्वी में भइल। जोक के पठित अंश में कई गो पात्र बाणे तो जोक के पठित अंश में 3 गो पात्र बाणे। संत कबीर के जन्म स्थान कहाँ हवे तो संत कबीर के जन्म स्थान बनारस के लहरतारा तालाब हवे। कबीर के माता पिता का नाम रहे? कबीर के माता पिता के का नाम रहे? कबीर के माता पिता के नाम नीरू और नीमा रहे। पठित पद में कबीर साहब के करा के कहले बाड़न तब पठित पद में कबीर साहब भगवान के कहले बाड़न। ठीक। संत धरणीदास कहाँ के रहनिहार रहली तो संत धरणीदास सारण जिला के माझी गांव के रहनिहार रहली। संत धरणीदास के कौन कौन ग्रंथ मिलेला तो संत धरणीदास के 2 ग्रंथ मिला जौना में प्रेम प्रकाश और शब्द प्रकाश बा। संत धरणीदास के मौत कब भइल? संत धरणीदास के मौत संवत 1731 में भइल। संत भिनकराम जी के जन्म कहाँ भइल है? संत भिनकराम जी के जन्म सिवान जिला के माघर गांव में भइल है। संत भिनकराम जी के गुरु के रहे तो संत भिनकराम के गुरु संत दुनिया राम रहन। संत भिनकराम जी के कार्य क्षेत्र कहाँ रहे तो संत भिनकराम जी के कार्य क्षेत्र चंपारण जिला रहे। डॉक्टर बाबूराम सक्सेना अवधि के व्याकरण केकरा देखरेख में लिखल रही तो डॉक्टर बाबूराम सक्सेना अवधि व्याकरण प्रोफेसर टर्नर के देखरेख में लिखल रही। गिलियर्सन और सुनीति कुमार चटर्जी के अनुसार विज्ञान गोष्ठी के सभापति के रहे तो गिलियर्सन और सुनीति कुमार चटर्जी के अनुसार विज्ञान गोष्ठी के सभापति बम्बई के IJS तारा पुखाला रहले। ठीक। अछूत के शिकायत कविता सबसे पहले कब छपल रहे? अछूत के शिकायत कविता सबसे पहले सितंबर 1914 में सरस्वती में छपल रहे। हीरा डोम कहाँ के रहनिहार रहली तो हीरा डोम जो नहीं दानापुर पटना के रहनिहार रहली। भागवत शरण उपाध्याय के जन्म कहाँ भई रहे तो भागवत शरण उपाध्याय के जन्म उत्तर प्रदेश बलिया के उजियार गांव में भई रहे। भागवत शरण उपाध्याय अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन कौना अधिवेशन के अध्यक्षता में कैली तो भागवत शरण उपाध्याय अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के 3रा अधिवेशन के अध्यक्षता कैले रही। 3रा के अध्यक्षता कैले रही। और श्री विद्या निवास के ओना कैले रही तो विद्या निवास 11वां के कैले रही। चलिए भागवत शरण उपाध्याय कौना देश में भारत के उच्चायुक्त रही तो भागवत शरण उपाध्याय मॉरिशस में भारत के उच्चायुक्त रही। उत्थान के रचनाकार के नाम बताई तो उत्थान के रचनाकार के नाम महेंद्र शास्त्री है। ठीक। महेंद्र शास्त्री कौना जिला के रही? महेंद्र शास्त्री सिवान जिला के रही। अचरा के छाह कौन विधा के रचना है? अचरा के छाह कहानी विधा के रचना है। अचरा के छाह के कहानीकार के है? अचरा के छाह के कहानीकार रामनाथ पांडे हैं। फिरंगिया के रचनाकार के नाम बताई तो फिरंगिया के रचनाकार के नाम मनोरंजन प्रसाद सिन्हा है। मनोरंजन प्रसाद सिन्हा के जन्म कौना जिला में भई रहे? मनोरंजन प्रसाद सिन्हा के जन्म सारण जिला में भई रहे। रविंद्र ठाकुर कौना भाषा के कवि रही? रविंद्र ठाकुर बांग्ला भाषा के कवि रही। पठित कविता के अनुवाद के कैले बा? पठित कविता के अनुवाद राम बिहारी ओझा यानी रमेश कैले बानी। यहाँ के रमेश के नाम से भी जानल जाते रहे। ई कविता कौना किताब से लिहल गइल बा? ई कविता गीतांजलि किताब से लिहल गइल बा। मणिक मोर हिलैले के रचनाकार के ह? मणिक मोर हिलैले के रचनाकार विद्या निवास मिश्र हैं। डॉक्टर विद्या निवास मिश्र के मातृभाषा का रहे तो इनकर मातृभाषा भोजपुरी रहे। शरद कौन विधा के रचना है तो शरद कविता विधा के रचना है। डॉक्टर रामनाथ पाठक प्रणयी के जन्म कौना जिला में भई रहे तो डॉक्टर रामनाथ प्रणयी के जन्म भोजपुर जिला में भई रहे। आरा भोजपुर। नीम के एगो और नाम का हवे तो नीम के एगो और नाम कीटक होला। अमवट कौन चीज के बनेला तो अमवट पाकल आम से बनेला।
भोजपुरी क्षेत्र में दूल्हा के कौन चीज़ के पीढ़ा दिहल जाला? तो भोजपुरी क्षेत्र में दूल्हा के आम के पीढ़ा दिहल जाला। केकरा खातिर छठ कवना विधा के रचना? केकरा खातिर छठ कहानी विधा के रचना है? चेखव कौना देश के रहनिहार रहनी? तो चेखव रूस के रहनिहार रहनी। साल में एक बेर कवना विधा के रचना है? तो साल में एक बेर कहानी के रचना है। ये सब बतैले बानी एगो वीडियो में जौन की ट्रिक के माध्यम से, तो जे के आप देख सकीला प्ले लिस्ट में जाके। भोर हो गईल के रचनाकार के है? भोर हो गईल के रचनाकार पांडे कपिल हैं। चलिए, पांडे कपिल के जन्म कहाँ भइल रहे? पांडे कपिल के जन्म सारण जिला के शीतलपुर गांव में भइल रहे। प्रेम के कलश के रचनाकार के है? तो प्रेम के कलश के रचनाकार सूर्यदेव पाठक यानी सूर्यदेव पाठक पराग हैं। कवि कौना पंथ पर बढ़त रहे के कहता? कवि कर्म के पंथ पर बढ़त रहे के कहता। जन्म आ छठी कौन विधा के रचना? जन्म आ छठी निबंध विधा के रचना। ए निबंध में के नायक बा? ए निबंध में राजनंदन बाबू नायक के रूप में बानी। हरिशंकर वर्मा कहाँ के रहनिहार रहनी? हरिशंकर वर्मा पूर्वी चंपारण के रहनिहार रहनी। बियाह के साले भर काकी के का भइल? बियाह के साले भर काकी विधवा हो गईली। काकी दोबारा कब ससुरा गईली? काकी दोबारा अपना भतीजा के जनेऊ में ससुरा गईली। परमेश्वर दुबे शाहाबादी कहाँ के निवास रही? तो शाहाबादी से जरूर याद रहेगा चाहिए कि परमेश्वर दुबे शाहाबाद के निवासी रही। शाहाबादी जी कहाँ काम करत रही? शाहाबादी जी जमशेदपुर में काम करत रही। डॉक्टर अरुण प्रसाद के जन्म कब भइल? डॉक्टर अरुण प्रसाद के जन्म 4 फरवरी 1947 के भइल। गंगा प्रसाद अरुण के जन्म स्थान कहाँ बा? गंगा प्रसाद अरुण के जन्म स्थान रोहतास के बढ़वल गांव में बा। तो कुल मिला के रउआ के अति लघु उत्तरीय प्रश्न हो गई। अब रउआ के लघु उत्तरीय प्रश्न दिहल जाई जौन की VVI होई। लघु उत्तरीय प्रश्न के जाने खातिर चैनल के सब्सक्राइब कर ली और उसके आगे और हमके जरूर से जरूर सपोर्ट करी।